सदा सत्स्वरूपम् चिदानन्द कन्दम् जगत् सम्भवस्थान संहारयितुम् स्वभक्तेच्छया मानुषम् दर्शयन्तम् नमामीश्वरम् सद्म् सायिनाथम् नमामीश्वरम् सद्म् त्वान्तम् समार्ताण्डमीज्यम् मनोवागती तम् मुनिध्यानगम्यम् जगद्व्यापकम् निर्मलम् निर्गुणम् त्वाम् नवामीश्वरम् सद्गुरुम् सा सायनादम् नवामीश्वरम् सद्गुरुम् सा सानपाडा इथे दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील शिवसाई मित्र मंडळ साई उत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलंय या उत्सवाप्रसंगी राज्याचे वनमंत्री पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री गणेश नाईक यांनी भेट देऊन श्री साईंचं सा दर्शन घेतलंय साई भंडारा उत्सव यंदा एकोणीसाव्या वर्षात पदार्पण करतोय या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते